बता तो दी तने, मन्ने तो बेटे तेरे ताई कही थी, अक इन तै पैंडा छुटा जा, तने बेरा तेरी सासू जिसी है। के करूँ बाबा जी, प्रिया जांदी कोनी अड़ै तै। प्रिया जानती नहीं, प्रिया ने समझा। प्रिया तो न्यू कह, मैं तो हिस्सा लेके जाऊंगी, मैं कोनी जांदी। हिस्सा लेके जाएगी? पागल हो रही है भाभी। बता, बाळकां आली बात करे है। अरे न्यू कोनी बेरा रे, कितने भुंडे हैं, गैल लाग रहे सारे। कल वाले सोवेगी, काम ना धाम ना शहर में। आऊँ सूं, डट जा। आ जा। आगे। सोवे थी? ना, सोऊं क्यां ती थी, काम लाग रही थी। काम? काम तो बोड़िया करे, तू कद काम करण लाग गई? ओहो, बाहर सारे सवाल जवाब करेगा के? चल भीतर। चल आजा, चल भीतर। सवाल जवाब बड़े कर लिए मन्ने। के सवाल जवाब कर लिए? ले बैग ने। ले। बैठ जा, ले चा पाणी ले दूं। के बात के मतलब तेला ते भी सारे ठीक सै। सात आठ महीना में तीन चार जोड़ी जा, पर धोया करता, उड़े और धोण आले बैठे हैं। फेर इमे भी के शान करे सै, जब तै एकला मुंह ठा के चल्या गया, मन्ने क्यों ना लेके गया गेल्यां? तन्ने ले जा के करूंगा, तेरे तै तो पैंडा छुटा के गया था देहरादून, सात आठ महीने में आया हूँ, स्वर्ग में जा रहा था उड़े। आड़े तू देखिए, छाती में पाला ही रहेगी मेरे सारी हाण। मैंने बताई थी बाबा जी आप तै ही। बताई तो थी तने, मैं तो इन तै बूझूं हूँ ना, ये के बतावेंगे मन्ने, वो तने बताई थी सारी। वो तो रूस के अपने घरां जा रही है। रूस के क्यों जा रही सै? अपने आप गई सै। बेरा मन्ने, मेरे पाछे तने सारा घर पाड़ दिया। तू के बना के राख सके किसे गेल्यां? और आड़े ना रहने तू, ठाओ अपने बोरी बिस्तरे और उल्टे गाम में चलो। तम के शहर में रहने के हो, मेरी गलती होगी, मैं तमने आड़े ले आया। किसी बात करण लग रहा सै? अक्षय की ड्यूटी सै, वो क्यूकर जावेगा? गाम में तो आ जाया करेगा, अक्षय की ड्यूटी है, तन्ने तो ना आणा ना। ठीक सै, 6 महीने मन्ने आवे, ज्यूकर तू कहवेगा हम तो न्यू कर लेंगे। मेरी मानना है तो सारी ये बात ना होए। ठीक है, जब रोटी पाणी तो खा ले के मैं। ना, भूखा ही मार दे, क्या न ल्यावेगा लेके? ल्याऊं सूं। मैं बस सामान पैक कर ल्यूँ, आप इधर रोटी खा लो। आड़े रोटी राटी कोन्या बा बेटा कुलदीप, गाम में खाएंगे, सामान पैक करा। चलो फिर। मर्द माणस का काम हुआ घर कुणबे ने बांध के राखणा, रिश्ते नात्यां तै घर हुआ रे बेटे। तो बाबू, के करूँ बता, कोई किसी की ना मानता आजकल। अरे बरोबर का हो रहा तू, चला अपने घर में अपनी। मैं गया था थोड़े दिन, चार पाँच छह महीना बाहर गया हूँ, अपने घर का देख ले क्या हाल कर दिया तेरी माँ ने। माँ ने तो के बाबू, घर का तो हाल होणा ही था। इब तन्ने बेरा एक बात का, इब ये प्रिया सारी कुलदीप की माने है। कुलदीप की तो मानेगी, जब बेटे हो तो उसकी ना मानेगी तो और किसकी मानेगी? तो पहला हम बुरे बना दिए हैं, इब आप खुद उसकी मर्जी में चलण लाग रही है। बुरे क्यों बणो तुम? अपना भी तो दिमाग हो माणस के। दिमाग तो किमे ना होंदा, सारी मन की करे है। पहले ऊपर होके इससे ब्याह करया। हाँ। चलो, वा भी मान ली। तेरी माँ की भकाई हुई थी। फिर अगले गेला तो जीणा हराम कर दिया, जो बेकार सै, बेकार सै, बेकार सै, वो भी काम चल गया। इसके बाद में उसकी खातर यो भगवान सै, यो अच्छा इंसान है, ये क्या बात? अरे कुलदीप भी इतना बुरा ना है, मन्ने तो बेरा है, थारे हरे चश्मे चढ़ा दिए तेरी माँ ने। तन्ने ना बेरा बाबू, वो अच्छा किस तरह है, मानूं हूँ वो अच्छा है, पर आड़े तै, आड़े तै नहीं। जो दिखे है ना, और अपना बैंक बैलेंस, उसके खातर अच्छा है वो। बेरा ही, उन्ने सारा बेरा था। प्रिया खातर अच्छाई करी खूब, मान गई, आगी बातां में, ये अपनी दुश्मन बना दी। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे इस घर तै अपनी जगह खत्म। अपना खून दुश्मन ना होया रे बेटे। बाबू, इतना शरीफ ना रहा आज के जमाने में। अरे मैं भी आदमी में बैठूं। उसकी तो बातें ना करता, लुगाई का तो काम बेरा किसा हो है, बैल की ढाल हो दे न्यू, जिस बल बांधो उस बल चली जाएगी। वही काम हो रहा है उसके लिए तो। चार दिन लुगाई का अच्छा कर दो, चाहे पीछे तो कोई कितना अच्छा करता ना हो, भूल जाएगी। वही काम उसके लिए हो रहा है। वो थोड़े बहुत उसने लोभ में कर दिए काम। बाबू, यो आदमी खाली अपनी जमीन खातर है। ना, जमीन बाबत तो क्या न रहता, जमीन बाबत रहे तो प्रिया ने पहले ही बड़ो ले वो। बाबू, मैं उसकी रग रग तै वाकिफ हूँ। वो लोभ में सारा काम कर रहा है, या बात तू समझ जाएगा ना, फायदा में रहेगा। इब तू एक बात सोच बाबू। हाँ। अपनी जमीन, घर बार, करोड़ों का बैंक बैलेंस है। अगर एक आदमी साल भर चुपचाप रह के उसने ले जाएगा तो क्या नुकसान है? क्यां तै नुकसान, क्यां तै कोन्या, चुपचाप रह के ले जाएगा। तो बाबू, या ए तो कहूँ, जै आपां नै मिलता हो तो आप एक साल चुप ना रह सकते? नहीं रह सके। सहन ना कर सकते? बात तो तेरी भी ठीक सै। असली मर्द होगा ना, वो सहन कर दी करेगा, हैं? हाँ, एक हद तो होए है। उसने मैं भी कहूँ, माँ भी कहवे, प्रिया भी कहा करती। मन्ने छोड़ के तुम सारे कहा करते। कहा करते ना। हाँ। इसी के सहन शक्ति उसके अंदर थी, क्यों थी? या बात उसका मकसद है कोई, पूरा करेगा तब जाएगा। या बात तो ठीक कहे तू, आगी मेरे भी खाने। जब तेरा समझ में आगी ना, तो मेरे ऊपर छोड़ दे, देखूंगा मैं क्या करना क्या नहीं। ठीक सै बेटे, या बात तो मैं तेरे पे छोड़ दूंगा, फिर एक बात तन्ने मेरी माननी पड़ेगी। बता बाबू। बोड़िया ने लिया। उसने तो मैं ले आऊंगा, उसने तो बस एक एलर्जी है, उन्हें भी समझा दूंगा अर ले आऊंगा। वो काम तेरा है। बस मेरे ऊपर छोड़ दे। ठीक सै, तेरे ऊपर छोड़ दी, अपने घर ने क्यूकर संभाल। बस, मैं देख लूँगा क्या करना है। ठीक है जी। चाय बनवाइए थोड़ी सी। बनवाऊँ। के बात बाबू? हाँ बेटी, के बात, के मना? बतला रहे थे इब तक तो, और मैंने देखते ही उठ उठ चाल पड़े। भाई गेल घर बध की बतलावां थे, वा बोड़िया जा रही है जहाँ तो उसकी कहूँ था। बैठ जाओ बाबू थोड़ी बार। और के कहोगे उसकी बाबू? माँ का बेरा कोन्या थामने, आपके जामेड़ा ने ना टिकण दे, उस पराई जाई ने तो के टिकण दे थी। बेरा तो मन्ने सारया का है ही बेटी, बेरा ना माहौल के मोह सारया घर का और बड़ हो रहा है। के मतलब बाबू? बेरा बेटी तन्ने तेरी माँ का ते, उसकी बात मन्ना आया करो, मैं मन्ने ना जीण देती। तो बाबू कोई रास्ता भी कोन्या, माँ तो समझानी ही पड़ेगी। अब तू ये समझा सके है, और के किसे की सुने है और ना किसे की माने। टेंशन मन्ना ले बेटी, खा पीर मौज ले, पहले बीमार होगी थी, हांगे ही ठीक हुई है। मेरे पे छोड़ दे, मैं आप देख लूँगा सारी बातां ने। ठीक सै बाबू, रोटी खा ली? खा ली रोटी। मैं भी खा लूँ बाबू। हाँ, खा ले बेटा, जूस पी लिए रे। ठीक सै बाबू। हाँ। मन्ने बाबू तो कह तो दी कि ले आऊँगा, पर बाकी मुश्किल ही मानना ही। क्यों, कै दिन हो गए, एक बार भी फोन नहीं मिलाया मैंने। चल, बाकी लेनी तो पड़ेगी। हेलो। हेलो। हाँ, के करे है? हाँ, आगी याद, मिलगी होगी फुर्सत। फुर्सत तो के मिले, तन्ने फोन करा? ना फिर आपने करया, आई एक बार भी याद मेरी? इब तो मन्ने करया है। तो फिर करया है तो के शान कर दिया मेरे पे? हाँ, सही बात है, इब ना करूँ तो तू तो करती ही कोनी। और वैसे भी हक तो तेरा बना था फोन करने का, रूस के तू गई, तेरे ते मैंने उस टाइम भी रोका था, मत जा, मत जा। रूस के के गई, कह के गई थी जमा। तो तू तो पागल वाली हरकत करे है ना, उन्हें कित काट दूँ, जब मेरा खुद का जोर नहीं चलता, इन्हें काट देगा तो मैं आ जाऊंगी। ये मेरी बात सुन, मेरा मन नहीं लग रहा, अकेला पड़ रहा हूँ मैं, ठीक है? तो मैंने पहले के कही थी, लिकड़ गए वे घर तै। तू ये बता, वे ना लिकड़े, तो इसका मतलब मन छोड़ देगी तू? ना। बस इतनी बता दे। ना, छोड़न आली तो के बात थी, मैंने तो पहले ही कह रख्या है, कति घर का नाश कर दिया उन दोनों ने, और फिर भी आप उनकी साइड ले लाग रहे। अरे उनने अपना घर का नाश कर दिया, तो आपा क्यों उजाड़ा अपना घर? ना, मैं उजाड़न आली कौन हूँ, मैं क्यां ने उजाड़ू थी? आ जाऊँ फिर लेने? ठीक है, देख लिए, आ जाइए। देख लिया, पर उन तै के लेना है? अपना ड्यूटी जा तू, मैं ड्यूटी जाऊँ, बस पड़न दे, उन टेंशन मत ले। ना, मन्ने तो के टेंशन लेनी थी, मैं तो आपके गेला हूँ, ज्यूकर कहोगे उकर कर लूँगी। ठीक सै, तू आ जा, मैं ठीक। मैं ठीक कर दूंगा। तू आ जा, ये लेना हूँ। मैं पहले कह के गई थी, मैं खुद कोनी आऊँ, आप आओगे तो आ जाऊंगी। तेरा भाई ने कह दे, छोड़ जाएगा। चलो ठीक है, देख लियो ज्यूकर करो। देखियो फिर, ठीक सै, मैं आ जाऊँगा कल। ठीक सै। ठीक है, तैयार हो जाइए। ठीक सै, तैयार। रुकूंगा नहीं मैं। ठीक सै। यार उठा, माँ दुखी हो रही होगी अगली। कितनी बार कहूँ तेरे तै, क्या कैसे चक्कर में पड़ रही है? चल ना तू मेरे साथ यार। चले जावांगे, नाटती कोनी मैं, पर थोड़ा टाइम तो रुको। जो मैंने कह दिया आप तै जो बात है वा तो पूरी हो जाण दो। के हिस्सा, हिस्सा के करेगी हिस्सा का? खा कमा लेंगे उठै, नौकरी लाग जाएगी मेरी, टेस्ट दे राख्या मैंने थोड़े बहुत दिन में। मन्ने कोई लोभ लालच कोनी, अर ना मन्ने कदे न्यू सोची कि मैं हिस्सा ल्यूँगी उरे तै अपणा। पर इनने जो करी है ना मेरी गैल्यां, कितने दुखी इनने आप करे हो, तो इब मैं अपणा हिस्सा लेके जाऊँगी, छोड़ूँ कोन्या। और वैसे भी बेटी हूँ इस घर की, हिस्सा तो मेरा सै ए, मैं कोई जबरदस्ती थोड़ी ले रही हूँ। अच्छा, इब तेरे या बात समझ में आ गई, दुखी करे। शुरू में तू भी उनके गैल आई थी। बस ठीक है, कितनी बार शर्मिंदा करोगे उसे बात ने लेके। कह दी थी गलती होगी मेरी, आ गई थी इनकी बातां में, पर इब ना हो। और रही बात माँ की, तो इतनी भी दुखी ना हो रही माँ। हाँ, चोट लागी थी, वा भी ठीक होगी। खुद खुद का तो करना माँ ने, बना के खा ले। यार तू, उम्र तो देख माँ की, और दुखी ना हो रही, सारा काम करण लाग रही है एकली उड़ै। चल, चल लांगे। ऐसे एक बार बालक हो जा और मैं अपना हिस्सा ले लूँ, फिर मैं कदे उरे पैर भी ना रखूँ। कितना ए समझा ले, तेरी बात उड़ै खड़ी रहेगी, कोई फायदा कोनी तेरे तै कहने का भी। शर्मिंदा तो कर दिया तन्ने। तो मैं हिस्सा, हिस्सा। गलत थोड़ी कहूँ हूँ। बस ठीक सै, मैं तो के कहूँ करता। के बात, इब ताईं काम ना निमट्या सै? ना, निमट गया माँ, बस यो साफ करया है थोड़ा सा। पीहर में गई थी मरोड़ करके, बाजी कित ताणू उड़ै रहे थे। अपने आप तै कोन्या आई, ठीक है, तेरे छोरे ने फोन करया है अर रै रै करी है जब आई हूँ, गलती मानी है उसने, ठीक। या बात रे पहले समझ में आ जाए, अर तै घरां जाण की जरूरत के थी? ये ऊकी रै रै करवावणी थी तो आड़े करवा ली होती। खामखा हांडै सै, रोड़ां ने खड़े करती। अरे मैं न्यू कहूँ सूं, घर का माहौल बदल गया सै। वा है ना, कती कुलदीप के कहे में चलण लाग ली सै। अर देखिए, अपणा घर बसाणा सै ना, अर तमने एका करणा पड़ेगा। अर इब तो तेरा सुसरा भी आ गया, वो तो पहले में कुलदीप की भाषा बोलै था। ना माँ, या तो ठीक कह रहे हो आप, घर का कती ए माहौल बदल गया। यो टाइम हमने न्यारे न्यारे खंडण का कोन्या, एका करके चलेंगे ना, जब के में काम चलेगा म्हारा। हाँ, या बात तो आप ठीक कह रहे हो, जब तक एका नहीं होगा, जब तक तो ना बात बनेगी। और हम लड़ाई करेंगे, और तो वो कहा करेंगे, लड़ाई का तो दुनिया फायदा ठाया ही करे सै। हाँ, या भी बात ठीक कह रहे हो। तो ज्यूकर मैं कहूँ सूं ना, न्यू करे जा, अपने काम तै काम रख, फालतू जित बोलण की जरूरत होगी, उड़ै मैं बोल पड़ूंगी, और जब मैं कहूँ, जब बोलिए, ना तो इतने फालतू फाल ना काढ़िए तू कहीं की भी। ना, ठीक है माँ, मैं तो जब पहले भी जो आप कहा करते वो करया करती, इब भी आपकी जो रै में रै होगी, मैं तो उसमें मिला के चाल पड़ूंगी। ठीक सै, ये तो या सोचणी सै, अक इस सिस्टम ने आगे लेके क्यूकर चालूं, मेरा तो दिमाग का काम करना छोड़ गया। कुछ ना माँ, आप अपना दिमाग घणा खराब ना करो, अपने हो जाएगा ठीक। ठीक है, अर फालतू टूटण की जरूरत ना सै, किसे ने काम चाहिएगा ना, रोटी राटियां की जरूरत होगी, अर तो को बना लेगा, खा लेगा, तन्ने के ओट रखी सै। ना माँ, ठीक सै, जितना होगा उतना तो करूँगी। ठीक है, ले इतने मैं वो मशीन के कपड़े बदल दूँ सूं। आज मेरी आसन सी कोन्या, भाभी के हाथ रोटी ऊपर ही पहुंचवा दिए, मेरी नीचे आण की हिम्मत कोनी। वे दिन गए वे, जो तेरी रोटी ऊपर पहुंचा करती। किसने कह दी या बात? मैं कहण लाग रही सूं, अपने खसम ने कह दे, बना देगा और खवा देगा तने। तो वे दिन भी गए जो खसम बनाया करता और सब ने खुआया करता। तेरे नौकर कोन्या लाग रहे हम, ठीक सै? तो वो भी ना लाग रहा। अर माँ, एक बात बता दूँ तेरे तै, धक्के तै राख रहे हो थम मन्ने इस घर में, ना मन्ने शौक कोन्या उरे रहण का। वो टाइम गया जब हम तने राख रहे थे, इब ते तू बेशरम हुई पड़ी सै आड़े। जाती क्यों ना अपने खसम की गैल अपने सांसरे में, वो शीश महल बाट देखे सै थारी। जाऊंगी उस दिन तो तेरा शीश महल ढह जाएगा माँ। और मैं तो कहूँ हूँ, मेरा हिस्सा दे दे मेरे तै ल्या, आज चली जाऊंगी, देती क्यों ना? बस न्यू कह दे ने, बेईमाना दुखी कर रहा सै। माँ, यो बेईमाना करना भी मैंने तेरे धोरे ही सीख्या है। अरे माँ, मेरे तै नू बता, तेरे इतना जोर क्यों पड़ रहा है? ना तो तन्ने रोटी बनानी और ना पहुँचानी, अपना काम कर ले जो सै वो। भाभी, मेरी रोटी पहुँचा दिए ऊपर बना के। जिसने कहण लग रही सै, वा भी मेरे छोरे की बहू है। अच्छा। मेरी सुन प्रिया, मैं नौकर ना लाग रही, ठीक, जो तेरे मांडे बना बना के तेरे ऊपर पहुंचाऊंगी। अर इसे बात के कारण मैं घर छोड़ के गई थी, ठीक सै? अर इब तो मैं आ गई थी, आगे तो मैं आऊँ नी गी। माँ सुन ले, तू भी सुणन लाग रही है। ठीक है सै, तू म्हारे भी घर का नाश करवा के जागी के आड़े तै? माँ, मैं क्यों रहूंगी उरे? क्यों रहना है मन्ने उरे? मेरी बात मान ल्यो, चली जाऊंगी। मैं तो खुद दुखी हो रही हूँ उरे रह के। ठीक सै, जा तू तेरे कमरे में, तेरी रोटी आ जाएंगी। शुरू में मान ल्यो या बात फिर। बेरा ना, यो छोरियां का हक भी किसने बना दिया? दे दिए माँ फिर पो के तू ए। एक मैं घिर गी चौगरदे नै। ले बता, ये कूलर नै लगा के तो सो जाएंगे रात नै, न्यू नी डोरी नै समेट के धर दे। या जब कट ज्या सै, लगे रहो फिर मिस्त्रियां के पैसे देने। माँ। हाँ ए। के करन लाग रही है? के करूँ सूं, ये डोरी नै लपेट के धरूँ हूँ। ये भी ये काम रह गए माँ। तने नी लागता वा कि मैं घणी सर पे नाचण लाग गई है? हाँ बेबे, नाचण तो लग गई। तो न्यू तो ना पार पड़े माँ। तो करां के, किमे इलाज भी तो कोन्या म्हारे धोरे। आज तो या है, काल नै बाळक होए और पाछे इसकी और जड़ गड़ जाएंगी, फेर आगे के रहा होगा, अपणा तो कुछ रवे कोना माँ। ए कहवै तो तू ठीक सै, अर इस बात की चिंता मन्ने खाई जा रही है, अक आगे के रहा होगा। राह तो माँ मैं इसा बता दूंगी कि सांप भी मर जाएगा और लाठी भी नहीं टूटेगी। अच्छा ए, फिर बता ने, इसा के राह है? राह की सुन ले बात माँ, क्यों ना जो या मुसीबत आण आली है, इसनै आण तै पहले खत्म कर द्यां। मतलब? अनजान ना बणे माँ, समझ गई होगी तू मैं के कहना चाह रही हूँ। ए मेरे किमे पल्ले ना पड़ रही, खोल के बता के कहना चाहवै सै तू? तो साफ बात मैं या कहना चाह रही हूँ कि क्यों ना हम इस बाळक नै खत्म करवा द्यां। हाय, ना ए, किसी बात करे सै? किसी बात? मैं ये बात क्यूकर सोच सकूँ हूँ? मैं भी तो नानी बनूंगी। नानी? क्यों तन्नै अपणा छोरा कोनी दिखता माँ? हैं? वा उसके गेल्या किसे हाथ लगा रही है, तन्नै वो कोनी दिख रहे? वा बात तो तेरी ठीक सै, पर जो इस धरती पे इब ताईं आया भी ना सै, उस बाळक का हम क्यूकर बुरा सोच सकें हैं, उकी हम जान क्यूकर ले सकां हां? यो तो कती पाप हो जाएगा बेटा। आया ना है माँ इब्बे, ठीक? तू नू देख नै, इसने किसी बिरान माटी कर रखी है म्हारी सबकी। वा बात तो मन्ने दिखे सै। पर मैं सिर्फ जड़ नै खत्म करण की कहूँ माँ। कोई बात ना, जो तन्ने ठीक लगे है ना, वो देख ले। बस माँ, मन्ने तेरा साथ चाहिए है। इब तू साथ देगी तो मैं आगे कुछ कदम ठाऊँ। ए मैं कद तेरे ते न्यारी चालूं सूं, मैं भी तेरी गेल्या हूँ। ठीक सै माँ, इब देखती जा, और तू आगे की टेंशन ना ले, सारी मेरे पे छोड़ दे। ठीक है बेटी, मन्ने तेरे पे पूरा भरोसा है, और जो किमे करे सावधानी ते करिए, सबकी नजरां ते लको के नै। बस तू साथ देती रहिए माँ। ठीक सै। फिर मैं आप संभाल लूँगी। जा, कर ले काम ये। ठीक सै। अरे कुलदीप, अरे बेटे। हाँ पाजी। किधर है, बिना बोले नै चुपचाप? बस भीतर जाऊँ था मैं तो, माँ फोन में लाग रहे हो कि मैं कर दे काम। एक आधी बीमारी धोरे बैठ जा बेटे। मैं क्या नाटू हूँ, बैठ गया यार मैं। के कर रहा है? बस कुछ नहीं, पर खेत कानी गया था, काम लाग रहे हैं बिहारी। एक बात बता। तेरी माँ ने क्यां तै छोड़ आया तू? मैं कड़े छोड़्या पापा, इनने काढ दी। इनने काढ दी? फिर वा एकली उड़े क्यूकर रहेगी? तू जा के बा के बाद। इन्ना का जिक्र ना करिए। अच्छा। तो आया करूँ मैं बीच का, खेत का नाम लेके लिकड़ जाऊँ सवेरे शाम ना उल्टा। ना, इसा आगे ना बताऊँ, तेरी सासू आगे ना बताऊँ। हाँ, बताइयो ना। सहज सहज लिकड़ ले तू भी शिकंजे ते। मैं मन में तेरे। ना, ना, मेरे के मन में थी, मैं तो लिकड़िया पड़्या हूँ। प्रिया कोन मानदी। उसे 10 बार कह ली, मैं चाल अड़े के है अड़े। आधा हिस्सा लेके जाएंगे, आधा हिस्सा लेके जाएंगे। ऐसा? बेरा कोनी के। जो मैं भी तू समझा उसने। समझा ली पापा जी, मन्ने नू कहा, मैं भी तो इस घर की छोरी हूँ। इनने इतना खून पिया तो मैं भी इनका खून पीऊंगी। मैं तो समझा समझा, मैं तो सिर में दर्द हो जाए इस बात का जिक्र कर दे। आप पे समझाओ, थोड़ा पल्ला पड़ जाए कि मैं। करे बदले के उतरे हैं आपस में, परिवार है, ये कोई बाहर के थोड़े ना है। बात तो सही है पापा जी, लेकिन उसने कौन समझावै है? आदमी सुण के राजी कोनी। कुलदीप, प्रिया ने तो बेटे तू ए समझा, ठीक? मेरी माने, मैं तो इतना इतना समझा सकूँ, अपना घर पकड़ जा, बचना है तो। या बात तो कितनी बार कह ली मन्ने, उस तो कोनी मानते हो। फिर तो देख ले। मोनिका। हाँ माँ। के करण लाग रही थी तू? कुछ ना, वो कपड़े जचाए हैं थोड़े। मैं न्यू कहूँ थी, ले, वैद धोरे ते ल्याई सूं या दवाई, our new कह था एक खुराक में काम तमाम हो जाएगा। ठीक सै? के बात माँ, तन्ने भी किमे घणा ही तगाजा हो रहा था। बस के करूँ, न्यू कहा करें, जो काम करना सै, अर तो करना है, फेर उम्ह वार किसी। फिर इब न्यू तो बता, यो देणा क्यूकर है मन्ने? इन्हें चाहे तो एक काम कर ले, दूध में घोल दे, अर ना तो नींबू पानी में घोल दे। वो तेरा काम सै, इन्हें घोल के अर प्याणा। तो माँ, मैं घोल के दे दूंगी, आप ए प्या दे। मेरे हाथ वा पी लेगी के? तन्ने बेरा सै, मेरे तो वो हाथ पाँ कांपे हैं, मेरे बस की कोन्या, तू प्या दे। यो भी काम आप मेरे पे ही करवाओगे माँ? माँ सूं, के करूँ, अपने हाथां तै मैं क्यूकर जान ले लूँ बालक की? ठीक सै माँ। जा। करूँ मैं। जब मजबूरी ना होती ना, तो मैं यो होड़ कदम क्यूकर भी ना ठाऊँ मैं। बेरा ना, परमात्मा इसकी सजा मन्ने के देगा तो। ले प्रिया, बहुत टिटाली तू भी आज तो। देखूंगी। इस घर में तो इब नाश हो के रहगा, जब माँ ए अपनी बेटी के पाछे लाग ली। खैर, मन्ने के है, मेरा तो रास्ता साफ होण लाग रहा है। जो होगा, देखी जाएगी। प्रिया, ले, यो माँ ने नींबू पानी कही थी, उसका घणा हेज पाटा जा है। नींबू पानी दे दे महारानी ने ऊपर। हेज किमे ना पाटता भाभी, मजबूरी है उसकी भी। के करे बेचारी, घर खोण तै डरे है। हाँ। जा, पी लूँगी मैं। हाँ, ठीक सै, पी लिए, कदे धर दे इसने। और तो सूख गए बस, कलरां धोरे तो आले रह रही है टी-शर्ट से। बोल, के रह्या? प्या आई नींबू पानी उसने। ठीक सै, पी तो लिया था ना पूरा? प्या के आई हूँ, कच्चे काम ना करा करूँ मैं। बेरा ना। एक तो भाई बात सै, देखो के होगा के ना। म्हारे पै हिस्सा मांगे थी वा, खो दिया ना अपना भी हिस्सा, के मिल्या? सही कह है, इतना बेईमाना अच्छा ना होता। अर भाण भाई का किने बांट्या है, वो भाई के मैं ते अपना हिस्सा बंटवाण चाली थी। भाई तो रह्या ए ना था, एक तो उसने अपना आदमी ए दिखा था माँ। हाँ, अपनी अपनी अगत दिखे सै। न्यू ना देखती अक पीहर सारी उम्र चाहिए है। भाई भतीजियां का राज हो सै, माँ बाप का के है, माँ बाप तो आज मरे कल दूसरा दिन। ठीक कहवे माँ। चल, ठीक सै ते। देखो, दे आई हूँ मैं, थोड़ी देर में असर दिखा देगी अपना। हाँ, कहवे तो न्यू ए था, अक कती न्यू तरता फरती का आराम हो जाएगा, न्यू बेरा पड़ जाएगा कि भाई हाँ या ना। चल, एक बार देख ले मैं जाकर। ना, ना, इब ओके धोरे जाना ठीक कोन्या। तू एक काम कर, तू अपना काम लाग जा अर मैं मेरा काम लागू सूं। कम तै कम धोरे होगी तै न्यू तो ना कहवेगी अक इन्ने संभाली कोन्या। दूसरे भी न्यू कह देंगे, तम धोरे थे, फोन क्यों ना करया? थोड़ा न्यून न्यून टळन में फायदा होया करे इसे मौके पे। ठीक है, तो मैं कुछ काम देख अरे, मैं एक काम करूँ सूं, उड़ै पड़ोस में तेरी काकी है ना, उधर चली जाऊँ हूँ, ठीक सै? ठीक है फिर। और तन्नै रुक्के सुणे ना, तो भी मत बोलिए। फिर माँ, मन्नै तो बहुत डर लग रहा है। के डर लागणा है? चल, चल, देख ले। क्या हो गया एकदम तै? माँ! कुलदीप! माँ! क्या बात होगी? बेरा ना एकदम तै क्या हो गया? हैं? के खा लिया इसा? कुछ ना, बस नींबू पाणी पिया था। तो फिर नींबू पाणी दे। माँ कित है? माँ नै बुला के ल्याओ। माँ! तो चल खड़ी हो, फिर माँ क्या करेगी? डॉक्टर के चाल। खड़ी हो। कुलदीप। हाँ ए, आज इस ताईं किमे खाण पीण नै दिया सै के ना, यो क्यों बरड़ाण लाग रह्या सै? रख्या तो था माँ, पर यो भी तो उसे के हाथ की खावै है। ठीक सै, मैं न्यू कहूँ किमे फोन फान। ले, ये तो आ ए गए। प्रिया, के है यो? डॉक्टर न्यू बोल्या माँ, किसे नै किमे दवाई गोली दी है खाण पीण की, जिसतै बाळक मर गया। खाण पीण की दवाई गोली? हाय, कित गई थी बाहर का, किमे खाया के तन्नै? कित ना गई, मन्नै तो कुछ ना खाया। हाय, फिर न्यू क्यूकर हो गया यो? माँ, मेरे तै तो बस भाभी नै नींबू पाणी दिया था। मन्नै? उसके अलावा मन्नै कुछ कोनी खाया, ना कुछ पिया। मन्नै? प्रिया, तू कहणा के चाहवै? मन्नै तेरे नींबू पाणी में जहर मिला दिया? जहर? भाभी, मन्नै तो जहर का नाम भी ना लिया। हाँ ए, तन्नै मेरी छोरी तै जहर दिया, हैं? माँ, मेरै मार के के साबित करणा चाह रही है तू? तन्नै भी तो अच्छी तरियां बेरा है, के साबित करणा चाहवै है माँ तू? सारी बातां का बेरा है तन्नै, ठीक? अर जै मेरा मुँह खुल गया ना, तो तन्नै खड़ा रहणा अड़ै भारी हो जाएगा। फालतू बोलै सै, न्यू नहीं जुबान नै बंद कर ले। के बात है मोनिका? मतलब, के कहणा चाहो तू? अरे कुछ ना, बावली आ रही सै या तै। जो मैं कह रही हूँ, कति ठीक कह रही हूँ। मेरी अकेली की चाल ना थी या, माँ मेरे गेला थी। अर माँ नै कही थी मेरे तै, पुड़िया लेके आई थी कि इसनै मिला के अर इस तै दे दिए। प्रिया ना बेटा। यकीन करो माँ, मन्नै ना बेरा था तू इतनी नीचे भी गिर जागी। हिस्सा तो मैं मांगू थी, इसकी क्या गलती थी, इसका क्या कसूर था? तू भी तो एक माँ है, तन्नै एक बार भी ना सोची। अरे यो के पराया था, यो भी तो तेरा अपना था। ठीक है, अगर ते आप ये सारे बेप्रीत के हैं, इनका कोई प्रीत कोन्या। मैं के करूंगी माँ? देख तन्नै के कर दिया, देख एक बार। ना तो तेरी माँ का कुछ गया, ना तेरा कुछ बिगड़ा। पहला तो मेरी माँ चली गई अड़ै तै रोंदी रोंदी। अरे बालक खो दिया मन्नै। मेरी माँ नै बेरा पाट गया ना, मर जाएगी वो। ले लिया वो हिस्सा, और ले ले। जब ये मन्नै जहर दे के मार दे ना, जब जाइए तू अड़ै तै। सही कहो आप, सब किमे मेरी गलती की वजह तै होया है, पर इब के सफाई दे है, सारी बात सुन ली। दोषी तू खुद है, जो आड़े घर जमाई है। सही कहा तू अक्षय, मेरे ते भी गलती हो रही। घर जमाई तो उसका बण्या जा करे जिसके घर कोई ना हो। लेकिन थारे तो सारे थे, लेकिन इसके प्यार के चक्कर में पागल होके ना कुछ नहीं देख्या, ना कुछ सोच्या। मेरी माँ भी रोंदी चली गई, मर्जी तै कोनी गई वा। अर मैं भी जा सकूँ था उसके गेल्या, लेकिन न्यू बोली, बेटा, जिसका हाथ पकड़ा है ना, उसका साथ निभाइए। कोई बात कोनी, मत करा कितने साल की हूँ। और तुम सोचो, थारा बंगला, थारे पीसे खातर पड़्या हूँ मैं, सिर्फ इस खातर, लेकिन ये भी नहीं। लो, मेरी प्रॉपर्टी तो खत्म होगी, तू अपनी लेके आ जाइए, तू रह आड़े, मैं ना रह सकता इन धोरे। किसके सहारे छोड़ के जाओ? इनके सहारे? तेरा भाई, तेरी भाभी, तेरी माँ, तेरा बाप। कुछ ना लागते मेरे, कोई रिश्ता ना है इनका मेरी गैल। मैं कसम खाऊं, आज के बाद इनका किसे का नाम भी अपनी जुबान पर नहीं लूंगी, ना इस घर में कदे पैर रखूंगी। मन्ने अपनी गैल ले चलो, मैं ना रहूं रे। चल तू। उस घर में तो भी माँ ली और चाचा के है। बाय। हाँ बेटा। बेटा, के बालक सै? के बात बेटा? हैं? रोई क्यों? के बात भी? हाँ बेटा। खत्म हो गया बालक। हैं? बेटा, या के सुनाई जो तुमने? न्यू क्यूकर होई बेटा? इसकी भाभी ने किमे दे दिया घोल के पानी में। अरे, उसने या के आई? के लेवा था ये जीवाक उसका? उस अपने घर में तो क्यों आगी माँ तू आड़े? और के करदी बेटा उड़े? एकली का जी कोनी लागता। आड़े थोड़ी चोखी बस्ती सी सै। चाचा ने बताई मेरे तो, न्यू बोला ताऊ के घर ने चली गई, उड़े रह। तेरे ताऊ न्यू बोल्या उड़े रह लिए, जी भी लाग जाएगा तेरा। आड़े एकली पड़ी सै बेटा, या के बनी? आजा बेटी, आजा, जो भगवान ने मंजूर था वो हो गया।